फड़ यार, फड़। फड़, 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 फड़ा जल्दी, जल्दी फड़ा। इन्ना करना। पीते पृष्टे अभिरोचने दिवः आयुषं वर्चसगुं रायस्पोषमोदितगुं इदगुं हिरण्मयमच्चेत्राय विशतातु माम्। ॐ द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः, पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः, वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः, सर्वगुं शान्तिः, शान्तिरेव शान्तिः, सा मा शान्तिरेधि, सुख शान्तिर्भवतु। मत्था टेक लेना भागवत। हून शास्त्री होरें गी जल किट्ठा कराओ, चरणें दा ध्यान करियै जल दा सिंचन करना। ॐ पाद्यं पाद्यं हस्तोदकमुखे आचमनन्तरं स्वामी एष गन्धः इमे अक्षताः इमानि पुष्पाणि समर्पयामि। थोड़ी फुल्लें दी बरखा करो उप्पर। एष गन्धः इमे अक्षताः इमानि पुष्पाणि समर्पयामि। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो गोल्ड। स्वस्ति नः बृहस्पतिर्दधातु पयः पृथिव्यां पयोऽधिषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः प्रदिशः सन्तु वयं। विष्णोर्राट्मसि विष्णुं चन्द्रसो विष्णुं सूर्यसि विष्णुं ध्रुवसि विष्णुमसि विष्णवे त्वा। अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता आदित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पतिर्देवतेन्द्रो देवता वरुणो देवता द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः, पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः, वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः, सर्वगुं शान्तिः, शान्तिरेव शान्तिः, सा मा शान्तिरेधि, सुख शान्तिर्भवतु। ॐ यतो यतः तमीहसे ततो नो अभयं कुरु, शं नः कुरु प्रजाभ्यो अभयं नः पशुभ्यः सुख शान्तिर्भवतु। ॐ येन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबलः, तेन त्वां प्रतिबध्नामि रक्षे मामचल माचलः। दक्षिणा अग्गें बढ़ाओ। हाँ, दक्षिणा अग्गें बढ़ाओ। ॐ हिरण्यगर्भः येन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबलः, तेन त्वां प्रतिबध्नामि रक्षे मामचल माचलः। ॐ नमो ब्राह्मणदेवाय गोब्राह्मणहिताय जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। हिरण्यगर्भः संवर्धताग्रे द्यूतजातः प्रत्येक आसीत्। सदाधार पृथिवीं द्यामुत देवं कस्मै देवाय हविषा विधेम। बरनी बगैरा कथा दा कोई लाभ हां, नहीं। बरनी। मतलब बरन जिसलै ब्राह्मण गी करी लैना ते फिर ओह्दी जिम्मेवारी होंदी ऐ। धोती कड़वा कुत्थै ऐ? थोड़ा लाली कर। ओह् गड्डी धोती, ओह् गड्डी धोती, धोती, धोती। भाई जी, एह् बी करो। उ'नें बी करो कम्म करो। मत्था टेको। ॐ पाद्यं पाद्यं हस्तोदकमुखे आचमनन्तरं स्वामी एष गन्धः इमे अक्षताः इमानि पुष्पाणि समर्पयामि। धूपं दीपं च नैवेद्यं निवेदयामि। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येम अक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः। शतमिन्नु शरदो हन्ति देवा यत्राणि चक्राणि रासन्तो मा पुत्रासो यत्र पितरो भवन्ति, मा नो मर्यादेन सदायुवन्तोः। ॐ हिरण्यगर्भः संवर्धताग्रे देवं कस्मै देवाय हविषा विधेम। चौकी दे उप्पर। कपड़ा चुक्को थल्लै, थल्लै आह्ला कपड़ा। हरि ओम नारायण, हरि ओम। पैंचे थल्लै, पैंचे थल्लै। समान पेदा इत्थै। कमड़ी। समान पेदा। नहीं, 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 परली साइड त्रांबड़ी पेदी। इधर आओ, इधर आओ। आप पूजा कर लो पहले, तुहानू समझाना फिर मैं। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वे सर्वसंतपारेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनंदनाय नमः। भगवती महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। कुलदेव महाराज की जय। परम पूजनीय शास्त्री जी महाराज की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे। जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। सर्व संतों की जय। मेरे यार हारां वाले गलियों में मेरे आजा, मेरे यार मुरली वाले गलियों में मेरे आजा, मेरे यार हारां वाले गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा, मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा, मुखड़ा जरा दिखा जा। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठे रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठे रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। श्री राधे बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारी। कब कब तक हो शाम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे, गोविंद राधे, गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे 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 राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। बोलो शंकर भगवान की जय। सर्व संतों की जय। बेस बधान, बेस हेठा, सैट दा बेस। श्रीमद् भागवत महापुराण दी पवित्र कथा। इस धर्म नगरी ग्रां शिव मंदर मफी कोटली दे विच शुरू होई ऐ। श्रीमद् भागवत महापुराण दी कथा इस कलयुग दे विच मोक्ष दी गारंटी ऐ। भगवान कृष्ण इस भागवत समुंदर विच समाए दे। भागवत दा हर इक अक्खर, हर इक श्लोक कृष्ण कन्नै मलांदा भाई, भगवान कृष्ण दी प्राप्ति करवांदा। तो कृष्ण दी पूजा च गै सारे देवी देवतें दी पूजा होई जंदी। जि'यां कुसै वृक्ष दी जड़ा ख'ल्ल पानी देओ, डालियें बी पुज्जी जंदा, पत्तें बी पुज्जी जंदा, फलें बी पुज्जी जंदा, इ'यां गै भगवान श्री कृष्ण दी पूजा करने कन्नै समस्त देवी देवतें दी पूजा होई जंदी। भगवान ने जिसलै गीता विच अर्जुन गी अपना विराट रूप दस्सेआ, ते उस विराट रूप दे विच भगवान ने सारे देवी देवता अपने च दस्सी ओड़े। सारियां नदियां, समुंदर, 14 लोक अर्जुन गी कृष्ण च लब्धे। सिर्फ माया कन्नै कृष्ण ने रूप धारे दा हा, बाकी है भगवान। उस कृष्ण दियां कथां सुनी सुनियै, उस कृष्ण दियां लीलां सुनी सुनियै करोड़ां लोक इस भव सागर चों पार होई। बस कृष्ण लीला सुनो, कृष्ण लीला गाओ, कृष्ण कृष्ण गाओ, एह्दे कन्नै इंसान दा तन, मन, धन, मुख, कन्न, जीभा सब पवित्र होई जंदी। हर इक इंद्री जेह्ड़ी ऐ ओह् पावन होई जंदी कृष्ण लीला सुनने कन्नै। तो इस भागवत महापुराण विच कृष्ण दियां सुंदर कथा, भगवान दे 24 अवतारें दियां कथां, भगवान दे भक्तें दियां कथां, संतें दियां कथां सुनदा सुनदा इंसान संत बनी जंदा, ईश्वर दे विच जाइयै मिली जंदा। तो श्रीमद् भागवत महापुराण दे महात्म च दस्से दा ऐ कि जब जीव के अनेक जन्मों के पुण्य उदय होते हैं, जिसले जीव दे मते जन्में दे पुण्य, करोड़ें जन्में दे पुण्य जागृत होंदे, फिर उसको श्रीमद् भागवत महापुराण की कथा सुनने को मिलती है। इक दऊं पुण्य कन्नै जीव इस कथा विच प्रवेश नहीं करदा। इस कथा विच प्रवेश करने लेई करोड़ें जन्में दे पुण्य चाहिदे न। भगवान ने आखे दा ना, लक्खें च कोई बिरला बिरला मेरे आह्ले पासै आंदा, वाक्या उ'ऐ ओह्दे आह्ले पासै औना ऐ जिसी ओह् सद्दग भाई, जिस उप्पर ओह् किरपा करे। श्रीमद् भागवत महापुराण दे महात्म च दस्से दा कि जिस समें जीव इस भागवत महापुराण दा इक भी श्लोक गांदा ऐ, सुनदा ऐ, सनांदा ऐ, आखदे उस्सा समें उसी गौ दान करने दा फल प्राप्त होई जंदा। कपिला गौ दान करने दा फल उसी मिलदा, जेह्ड़ा बंदा इक भी भागवत दा श्लोक सुनी लैंदा, गाई लैंदा, सनाई लैंदा। इस भागवत महापुराण दे 18,000 श्लोक, 18,000 श्लोक इस भागवत महापुराण दे विच ऐ। और दस्से दा कि जित्थे नित रोज मेरी कथा होवे, जित्थे रोज मेरी कथा, उत्थे सारे देवी देवतें समेत मैं उस जगह विच वास करी जन्ना, भगवान आखदे। इस कथा गी सुनने लेई पितर भी औंदे, देवता भी औंदे, भूत प्रेत भी औंदे, तीर्थ भी औंदे। हर कोई भगवान दी सुंदर कथा सुनना चांहदा ऐ। इक मनुक्ख गै ऐसा ऐ जिसी बार मिली दी ऐ, लेकिन उसी ऐसी मोह माया ने ठगी लेदा कि ओह् भगवान दी कथा नहीं सुनदा, जेह्दे कन्नै फिर 84 दे गेड़ बिच जाई पौंदा। मिली ही बार मनुक्ख गी कथा सुनने दी, पर मनुक्ख कोल समां नहीं रेहा। कम्म ज्यादा होई गे, समां थोड़ा होई गेआ, जेह्दे कन्नै बाद च ओह् पछतांदा। तो आखदे श्रीमद् भागवत महापुराण दे महात्म च लिखे दा कि जिस समें बंदा इक कथा करवांदा ऐ, उस दे 100 पीढ़ियां पितर स्वर्ग गी जान लगी पौंदे। दोनें दोनें हत्थें आशीर्वाद दिंदे, क्योंकि इस भागवत कोलों बड्डा सत्कर्म कोई नहीं। सब तो श्रेष्ठ जेह्ड़ा सत्कर्म ऐ, ओह् भागवत महापुराण दी कथा ऐ। तां दस्से दा ना शिव जी महाराज ने रामायण च, संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दो, सूत दारा और लक्ष्मी पापी के घर हो। कि संत समागम, हरि कथा, पार्वती दुर्लभ न संसार दे विच। एह् मिली जान ते समझी लैना कि मेरे उप्पर भगवान दी कृपा है। श्री राधे गोपाल, भज मन श्री राधे। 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 श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल, भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल, भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। हे श्री राधे गोपाल, भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल, भज मन श्री राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल, भज मन श्री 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 राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल, भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल, भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल राधे। श्री राधे गोपाल, भज मन श्री राधे। श्री राधे गोपाल, भज मन श्री राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे हरि गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे हरि गोपाल राधे। ओ श्री राधे गोपाल, भज मन श्री राधे। राधे। श्री राधे गोपाल भज मन श्री राधे। ओ सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। ओ नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। राधे राधे श्याम मिला दे। राधे राधे श्याम मिला दे। राधे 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 मुरली वाला मिला दे। राधे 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 मुरली वाला मिला दे। नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। ओ नमो नमो श्री राधे राधे। नमो नमो श्री राधे राधे। ओ सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 गोपाला गोपाला मेरा मुरली मनोहर नंद लाला। गोपाला गोपाला मेरा मुरली मनोहर नंद लाला। मेरा मुरली मनोहर नंद लाला। मेरा मुरली मनोहर नंद लाला। गोपाला गोपाला मेरा मुरली मनोहर नंद लाला। मेरा मुरली मनोहर नंद लाला। बोलो बोलो हरि जी कब आओगे? बोलो बोलो हरि जी कब आओगे? हरि आ जाओ, हरि आ जाओ। हरि आ जाओ, हरि आ जाओ। मेरे राम सहारा बन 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 जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले हरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। हरि आ जाओ, हरि आ जाओ। हरि आ जाओ, हरि आ जाओ। हरि आ जाओ, हरि आ जाओ। जाओ, हरि आ जाओ। मेरे राम सहारा बन जाओ। मेरे राम सहारा बन जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे। मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे। लाल सांवरिया मेरे। ना रोलेओ, ना रोलेओ, मेरे बांके बिहारी, ना रोलेओ। ना रोलेओ, ना रोलेओ, मेरे बांके बिहारी, ना रोलेओ। ना तोड़ेओ, ना तोड़ेओ, मेरियां लग्गियां परीतां, ना तोड़ेओ। ना तोड़ेओ, ना तोड़ेओ, मेरियां लग्गियां परीतां, ना तोड़ेओ। ना तोड़ेओ, ना तोड़ेओ, मेरियां लग्गियां परीतां, ना तोड़ेओ। ना तोड़ेओ, ना तोड़ेओ, मेरियां लग्गियां परीतां, ना तोड़ेओ। हरि आ जाओ, हरि आ जाओ। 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 मेरे राम सहारा बन जाओ। मेरे राम सहारा बन जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, मुरली वाले सांवरिया मेरे। शंकर भगवान की, सर्व संतों की। कभी इधर चली पौंदा, कभी इधर चली पौंदा। शुकदेव भगवान परमहंस चूड़ामणि जिसले राजे परीक्षित गी कथा सनान लगे ते देवतें गी पता लग्गा। देवतें गी पता लग्गा कि गंगा दे किनारे कथा होन लगी भगवान। सारे स्वर्ग दे देवता कट्ठे होए, अमृत दा कलश चुक्के दा, उस गंगा दे किनारे शुकर ताल सारे देवता आई। जिसलै शुकदेव मुनि कथा शुरू करन लगे ते दिक्खेआ ते सारे देवता आवा दे। देवता बड़े सूक्ष्म न, इ'नें अक्खें कन्नै नहीं लभदे। ओह् सूक्ष्म सृष्टि दे विच न, अस स्थूल सृष्टि दे विच आं, क्योंकि अस सारे मिट्टी दे बने दे ना। लेकिन देवता मिट्टी दे नहीं बने दे। देवता जेह्ड़े, जिसलै सारे कथा दे विच आए, शुकदेव भगवान ने पुच्छेआ कि देवताओ, तुस कि'यां आए? तो सारे देवता इंद्र आदि आखन लगे कि अस कथा सुनना ऐ, असेंगी कथा सनाओ भगवान दी। उन्न आखेआ, कथा ते मी राजे परीक्षित गी सनानी ऐ, क्योंकि राजा परीक्षित जेह्ड़ा ऐ, इसी ब्राह्मणें दा सराप ऐ कि अज्ज तू सत्तें दिनें बाद तेरी सप्प लड़ियै ते मृत्यु होई जा। तो राजे परीक्षित ने सोचेआ कि दिन न मेरे कोल सत्त, बाकी समां ते सारा मेरा जंजालदारी च निकली गेआ। मिगी फुर्सत नहीं लग्गी भगवान दा नाम जपने दी। ऐसी मोह माया ऐ संसार। इ'यां बंदा झूठियां आसां लाइयै बेही गेदा कि अज्ज सुख औने, कल सुख औने, परसों सुख औने। सुख ते तां औने जे कोई पुन्न हो, पुन्न बगैरा सुख नहीं लभदे। सुखें दी गारंटी है नहीं, पर मौत आनी, ओह्दी गारंटी है। क्योंकि जिस दिन जीव जमदा है, उस दिन गै ओह्दा मरना निश्चित होई जंदा। इ'यां थोड़े जेह् समें लेई मनुक्ख गी परमात्मा ने इस धरती पर भेजे दा ऐ। जेह्ड़े लोक ते अंदर जागदे न, जिंदे लोकें दे अंदर लोऽ ऐ, ओह् केह् करदे? अच्छे कर्म करदे ते मालक दा भजन करदे, क्योंकि उ'नेंगी पता ऐ कि थोड़े समें लेई अस आए दे आं। ते जिनें लोकें दे अंदर न्हेरा ऐ, ओह् केह् करदे? ऐसा जाल बुनी लैंदे, ऐसा जाल बुनी लैंदे कि उस जाल चों मरने धोड़ी बंदा निकली नहीं सकदा। इक कम्म पूरा होंदा ते दो कम्म होर पेई जंदे। ते जरूरी कम्म केह् ऐ? हरि भजन करना, परमात्मा दा भजन करना, ओह् कम्म जरूरी ऐ। तो देवते आखन लगे सुखदेव मुनि गी कि महात्मा जी, एह् कथा असेंगी सनाओ, एह्दे बदले अस केह् करने आं कि जेह्ड़ा साढ़े कोल अमृत ऐ, एह् अस राजे गी पलाई ओड़ने। सुखदेव मुनि देवतें गी पुच्छन लगे कि जे अमृत जेह्ड़ा पींदा, ओह् कुत्थै जंदा? उन्नै आखेआ, उन्न देवता बनी जाना, स्वर्गा च जाग, देवता बनी जाग। ते इक दिन ते देवतें बी मरना, इक दिन ते देवतें दी बी आयु खत्म होनी। पर जेह्ड़ा हरि चरणें च जंदा, जेह्ड़ा कृष्ण चरणें च जंदा, ओह् दोबारा दुनिया च वापस नहीं आंदा, ओह् सदा परमात्मा दे कोल चली जंदा। उन्नै आखेआ कि तुस देवता बनागे ओ, इन्न फिर वापस औना, पर जेह्ड़ा मेरी कथा गी सुनग, जेह्ड़ा इस हरि दी कथा गी सुनग, ओह् वापस नहीं आन लगा, ओह् सिद्धा हरि दे लोक गी जाग। मुरली आह्ले दे धाम, गोलोक धाम गी जाग। कुत्थे कच्च ते कुत्थे मणि। थुआड़ा अमृत देवता ओह् कच्च ऐ, ते में राम दी कथा जेह्ड़ी सनानी ऐ, कृष्ण दी कथा जेह्ड़ी सनानी ऐ, एह् मणि। मणि कन्नै तुस कच्च दी तुलना करा दे। तो उस्सा समें सुखदेव मुनि ने देवतें गी कथा सनाना नेईं सनाई। कैली कि ओह् महात्मा गै ऐसा हा कि उसी सुआ भजन दे होर कम्म गै कोई नहीं, ते जिसी सुआ भजन दे कम्म गै कोई नहीं, बिकदा ते ओह् बंदा जेह्दे पल्ले, जिसी लालच ऐ। सुखदेव मुनि परमहंस, ओह् थोड़े बिकदे, देवता उसी खरीदना चांह्दे। लेकिन सुखदेव मुनि ने देवतें गी कथा नेईं सनाई। कथा कुसी सनाई? राजा परीक्षित। जेड़ा बंदा कथा सुनने दा अधिकारी होवे, कथा उसी गै सनानी चाहिए। शिव जी आखदे, पार्वती, अनधिकारी गी कथा सनाना पाप ऐ। जेड़ा कथा दी कदर नेईं करे, जेड़ा कथा दी निंदेआ करे, जेड़ा साधु संतें दी निंदेआ करे, साधु ब्राह्मण दी निंदेआ करे, भगवान दी कथा दी निंदेआ करे, उसी कथा नेईं सनानी। उसी कथा सनाना बी पाप होंदा। कथा कुसी सनानी? जेड़ा भगवान दी कथा दा भुक्खा हो। तो राजे परीक्षित गी कथा सनाई सुखदेव भगवान, क्योंकि राजा परीक्षित कोल मरने गी सिर्फ 7 दिन बाकी। ब्राह्मणें दा श्राप हो। ते उन्न सोचेआ, जेह्ड़े 7 दिन बचे न, एह् भगवान दे लेखे लाई लैन, एह् प्रभु दे लेखे लाई लैन। तो कथा ते संतें कोलों मिलनी ऐ। तो उस मौके ओह् गंगा दे किनारे आए, जित्थे 88,000 ऋषि मुनि बैठे दे हे। उंदे विचों सुखदेव भगवान कथा दे वक्ता बने। तो आखदे, बगैर गुरु दे इस भव सागर गी पार करना जीव लेई थोड़ा मुश्किल। सुखदेव दे पिता वेद व्यास, जिनें एह् 18 पुराण लिखे, बद्रीनाथ दे उप्पर इक माना ग्रां, बद्रीनाथ कोलू 4 किलोमीटर उप्पर सरस्वती नदी उत्थे गै दर्शन दिंदी ऐ। बाकी सरस्वती नदी गुप्त ऐ। उत्थों सरस्वती नदी प्रकट होई। उस सरस्वती नदी दे किनारे वेद व्यास भगवान दा आश्रम, गुफा ऐ। उस गुफा दे विच बेहियै वेद व्यास ने भजन कीता मालक दा। भजन करियै जिसले अंतकरण शुद्ध होई गेआ, फिर उ'नें 18 पुराण उत्थे लिखे। जिसले 18 पुराण वेद व्यास लिखा दे हे, 17 पुराण लिखी ओड़े दे हे ते 18वां अजें लिखना, एह् भागवत पुराण। लेकिन वेद व्यास गी शांति नहीं मिली। इ'यां होया जि'यां मन अधूरा अधूरा ऐ। अधूरा की? कि अजे गुरु नहीं मिले दा। वेद व्यास इ'यां चिंता दे विच बैठे दे, भगवान दा चिंतन करा दे कि हे परमात्मा, मिगी कि'यां शांति मिलग? पैह्ले मिगी शांति मिलग ते फिर मी लोकें गी शांति देंग, ते जे मिगी गै नहीं मिली ते मी लोकें गी कुत्थों देंग? चिंता करा दे, चिंतन करा दे हे। उस्सा समें सामने दिक्खेआ ते आकाश मार्ग उप्परा नारायण नारायण करदे इक जोत आई। ओह् जोत नारद दे रूप विच प्रकट होई। नारद जेह्ड़ा ओह् हरि दा मान, नारद जेह्ड़ा ओह् सदा हरि भक्तें च श्रेष्ठ। सामने जिसले देवऋषि नारद आए, वेद व्यास ने अर्घा लिया ते पैह्ले उंदी पूजा की। पूजा करियै, पकरमा लेइयै, उ'नेंगी पैह्ले आचमन कराया ते बिठाया। तो देवऋषि नारद ने पुच्छेआ कि वेद व्यास, थुआड़े चेहरे पर इ'यां चिंता दे निशान न। साधु गी चिंता ते नहीं होनी चाहिए। वेद व्यास आखा दे, महाराज जी, मिगी अपनी चिंता कोई नेईं, मिगी चिंता इस भारत देश दी कि मेरे भारत देश दे लोक कि'यां घर-घर भागवत कथा होवे, कि'यां घर-घर लोक भागवत कृष्ण दा नाम जपन, मिगी एह् चिंता ऐ। तो नारद आखन लगे, जिसी अपनी चिंता नेईं होवे, दूए दी चिंता होवे, ओह् साधु होंदा। वेद व्यास दे गुरु बने नारद। वेद व्यास ने नारद गी गुरु बनाया, फिर उ'नेंगी शांति मिली, क्योंकि इक परंपरा ऐ, गुरु दे बगैर इंसान दा शंका दूर नेईं होंदी। तो वेद व्यास ने पुच्छेआ, गुरुदेव, में 17 पुराण लिखी ओड़े, लेकिन मिगी शांति नेईं मिला दी। जे मेरा मन गी शांति नेईं, ते में लोकें दा कुत्थों करना? उस्सा समें देवऋषि नारद आखन लगे, वेद व्यास जी, तुसें 17 पुराण लिखे, इक 18वां पुराण लिखो, श्रीमद् भागवत महापुराण। ओह्दे बिच भगवान दे 24 अवतारें दा चरित्र लिखो, ओह्दे च भगवान दे भक्तें दा चरित्र लिखो। जिन्ने धोड़ी भगवान ते भगवान दे भक्तें दा चरित्र नेईं होवे, इन्ने धोड़ी शांति नेईं मिलदी। तो नारद जी ने वेद व्यास गी प्रेरणा दित्ती, फिर वेद व्यास ने 18वां पुराण लिखेआ। तो पैह्ली गल्ल ते एह् कि वेद व्यास ने नारद गी पुच्छेआ, नारद जी, गुरुदेव, तुस संत कि'यां बने? थुआड़े कोले भक्ति कि'यां आई भगवान दी? तो देवऋषि नारद आखा दे, वेद व्यास, एह् माया भगवान दी हर कुसै गी भड़कांदी। मी कोई डायरेक्ट गै संत नेईं बनी आं, मी पिछले जन्म बिच इक दासी दा पुत्तर। पूर्व जन्म बिच मैं इक दासी दा पुत्तर। दासी ओह् होंदी जेह्ड़ी लोकें दे घरें कम्म काज करने आह्ली। मेरा जन्म होया ते मेरा पिता मरी गे। मेरी मां ने मिगी कि'यां पालेआ? घर गरीबी ही। मेरी मां लोकें दे घरें झाड़ू मारदी, लोकें दे घरें भांडे मांजदी। जिंदे घरें मेरी मां सेवा करन जंदी ही, दासी दा कम्म करदी ही, ओह् ब्राह्मणें दा घर। ओह् ब्राह्मणें दा घर हे, लेकिन ओह् सारा गै परिवार भगवान कन्नै जुड़े दा। उस घरा बिच साधुएं दा आना जाना, ते घर उ'ऐ होंदा जिस घरा बिच संतें दी फराटी होंदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। ओ मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावदी। जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। श्री राधे, जय हो। करा ना बोली ना मारी, मैं ते थक गई आं। करा ना बोली ना लाई, मैं ते थक गई आं। ओ अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। मीरा साधां दे झूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे झूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। ओ मीरा संतां दे झूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे झूठे भांडे मांजदी। जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। करा ना नाग पटारी भेजेआ। करा ना नाग पटारी भेजेआ। ओ करा ना नाग पटारी भेजेआ। करा ना नाग पटारी भेजेआ। ओ मीरा हार समझ गल पा लेआ। मीरा हार समझ गल पा लेआ। ओ मीरा हार समझ गल पा लेआ। मीरा हार समझ गल पा लेआ। ओ मीरा साधां दे झूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे झूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। श्री राधे, जय हो। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। मेरा समझ के पी लेआ। मेरा अमृत समझ के पी लेआ। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। ओ राणा बोली ना मारी मैं ते थक गईयां। राणा बोली ना लाई मैं ते थक गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। अपने हरि दे रंग विच रंग गईयां। ओए अपने राम दे रंग विच रंग गईयां। अपने राम दे रंग विच रंग गईयां। मीरा साधां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गांवदी। जय हो। हरि बोल श्री राधे। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो नारद वेद व्यास गी अपनी कथा सना दे। जां ते भगवान दी कथा सुनो, जां भगवान दे भक्तें दी कथा सुनो, ओह्दे कन्नै बंदे गी शांति मिलदी। नारद दी कथा सुनने कन्नै वेद व्यास दा जेह्ड़ा मन भड़का दा हा, ओह् शांत होई गेआ। वेद व्यास पुछदे कि गुरु जी, तुस संत कि'यां बने? तो नारद आखा दे वेद व्यास गी, मेरा जन्म इक दासी पुत्र, मेरी मां दासी दा कम्म करदी, मैं दासी पुत्र हा पिछले जन्म च। जिस घरा विच मेरी मां दासी दा कम्म करदी ही, ओह् घर ब्राह्मणें दा। उस घरा च साधु संत औंदे जंदे रौंह्दे। इक बारी साधुएं दी इक जमात आई। पैह्ले पैह्ले संतें दियां जमातां चलदियां। जिस ग्रां विच ओह् जमात रुकदी ही, फिर उस ग्रां दे विच लीला लगदी, कीर्तन होंदे हे, सत्संग होंदे हे, मौजां मारदे हे। हून ते संत लभदे गै नेईं। उसलै संतें दी जमात चलदी। जिनें ग्राएं च संतें दी जमात रुकनी, उस ग्रां दा भला होई जाना। नारद आखा दे, संतें दी इक जमात आई ते साढ़े ग्रां दे विच रुकी। इ'यां ग्रां कोलू बाहर इक पिपला दा बूह्टा हा, ओह्दे ख'ल्ल थड़ा हा। उस थड़े उप्पर साधु रूपी साधुएं उत्थै कीर्तन कीता, सत्संग कीता, लोकें गी बड़ा अच्छा लगा। जिस ग्रां, जिस घरा विच मेरी मां दासी दा कम्म करदी ही, ओह् ब्राह्मण संतें कोल गेआ। उस जमात गी आखन लगा, "मां गुरु जी, तुस कुत्थों आए ते कुत्थै जाना?" उन्न आखेआ कि असें प्रयाग जाना, संगम स्नान करने आस्तै। ते हून चतुर्मासा लग्गने आह्ला, असें चतुर्मासा करना। चतुर्मासे च भगवान दे नाम, भजन, पूजा दा बड़ा महात्म ऐ। चतुर्मासा होंदा हाड़ म्हीने दी कादसी आह्ले दिन शुरू होई जंदा। कादसी गी लाई लैओ जां पुन्नेआ गी लाई लैओ, शुक्ल पक्ष दी, ते कत्ते म्हीने दी कादसी पुन्नेआ गी ओह् समाप्त होंदा, 4 म्हीने होंदे। इसी चतुर्मासा आखदे। मते साधु चतुर्मासा करदे। इ'नें 4 म्हीनें च भगवान जल विच लेटदे। तुसें भगवान दा इक फोटो दिक्खेआ होना नारायण दा, इ'यां जल च लेटे दे, लक्ष्मी उं'दे चरणें च बैठी दी, ओह् चतुर्मासे दा फोटो ऐ। ओह्दे 4 म्हीने च जेह्ड़ा पूजा पाठ करना, ओह्दा 1000 गुणा फल ज्यादा होंदा। साधु संत चतुर्मासा करदे। ओह् संत आखन लगे कि अस चतुर्मासा करना ऐ प्रयाग। ओह् ब्राह्मण हत्थ जोड़ियै बोलेआ कि महाराज जी, संत ते खुद चलदे फिरदे तीर्थ होंदे। जिस जगह पर संत आसन लान, उ'ऐ प्रयाग बनी जंदा, उ'ऐ तीर्थ बनी जंदा। ते महाराज जी, तुसें प्रयाग ते चतुर्मासा करना ऐ, तुस इस ग्रां च चतुर्मासा करो, अस थुआड़ी सेवा करगे। उस ब्राह्मण दी श्रद्धा दिक्खियै, उस ब्राह्मण दी भक्ति दिक्खियै, उस ब्राह्मण दा प्रेम दिक्खियै साधु रूपी उस ब्राह्मण ने अपने घरा विच चतुर्मासा करवाया संतें दा। 4 म्हीने लेई कथा शुरू होई, 4 म्हीने लेई उस ब्राह्मण दे घर। बड़े बड़े श्रद्धावान लोक न महाराज जी, बड़े बड़े भक्ति भावना आह्ले लोक न। इन्ने इन्ने भक्ति भावना आह्ले लोक न कि लोक माघ म्हीना पूरा प्रयाग दोए दोए जी कल्पवास करदे। माघ म्हीना पूरा प्रयाग कट्टना, इसी कल्पवास आखदे। मते लोक, मते दुनिया ऐसी ऐ कि जेह्ड़ी हर माघ मास गी कल्पवास करा दे होंदे। कोई गंगा दे किनारे करा दा, कोई वृंदावन करा दा, कोई काशी करा दा। मतलब, मते लोक जेह्ड़े घरा दे कम्मा काजा कोलू बेह्ले होई गेदे न, पुत्तर ब्याही बैठे दे न, घर दे कम्म काज कोलू जिनेंगी बेह्ल लग्गी गेदी ऐ, ओह् लोक फिर केह् करदे? मता समां तीर्थें पर गुजारदे। तीर्थें पर कैह्ली गुजारदे? कन्नै ते गंगा दा स्नान करदे ते कन्नै संतें दियां कथां सुनदे। उं'दा फिर इस संसार कन्नै मोह घटी जंदा ते भगवान कन्नै प्यार होई जंदा। भगवान कन्नै प्यार होना गै मनुक्ख जन्म लैने दा लक्ष्य ऐ। मता घर गृहस्थी दे विच फसियै रौह्ना, एह् नरक दियां नशानियां होंदियां। रवो घर गृहस्थी च, लेकिन परमात्मा दा भजन करो। जिल्ले बंदा कम्मा काजा कोलू बेह्ला होई जाए ते फिर उन्नै हरि भजन करना चाहिए। नारद आखा दे, वेद व्यास जी, जिसले ओह् ब्राह्मण भक्ति भावना आह्ला हा, उन्नै साधु घर बुलाई ले ते घरा विच इ'यै लेई स्टेज बनाई ते साधुएं दी कथा रक्खी। किन्ने? 4 म्हीने दी। चतुर्मासा 4 म्हीने गी आखदे। 4 म्हीने लेई घरा च कथा रक्खी ओड़ी। हून जित्थै 4 म्हीने लेई कथा होनी, उत्थै फिर बंदोबस्त बी करने पौंदे। सारियां सेवा बंडी ओड़ियां, कुसा दा लंगर बनाने दी सेवा, कुसा दा बर्तन साफ करने दी सेवा, कुसा दी दरियां बछाने दी सेवा। ते नारद आखा दे, "मेरी मां दी सेवा केह् लग्गी? मी निक्का हारा हा, मी 3 सालें दा। पिता मरी गेदा हा ते मां ने मिगी कि'यां पालेआ, लोकें दे घरें पोचा मारियै। मेरी मां दी सेवा केह् लग्गी ते केह् तू संतें दे कपड़े धोने, संतें दे जूठे बर्तन मांजने।" ते कथा शुरू होई गेई। जिसलै कथा शुरू होई गेई ना, ते मेरी मां मिगी औंगली लाइयै ते कथा च लेई जंदी। कैली? मी 3-4 सालें दा हा। मेरी मां सोचदी ही, "इक्को पुत्तर ऐ मेरा, जे कुतै भैड़ी सोसाइटी च बेही जा ते मां प्यो दा जीवन नरक बनी जंदा।" महाराज, दिक्खो, इक-इक, दो-दो पुत्तर ऐ, ते जे ते ओह् आज्ञाकारी निकले ते जीवन स्वर्ग, ते जे ओह् आखे नेईं लग्गे ते जीवन नरक। नारद आखा दे, मेरी मां सोचदी ही, इक्को बच्चा मेरा, जे मी इसी घर छोड़ियै गेई, इ'नें बच्चें कन्नै खेलियै कुतै बिगड़ी निं जाए। ओह् मिगी कथा बिच लेई गेई। आपूं ते बेचारी गी बेह्ल निं ही लगदी कथा सुनने दी। भांडे मांजने होंदे हे, बर्तन साफ करने होंदे हे, कपड़े धोने होंदे हे, पर मिगी ओह् कथा च अग्गें ब्हालदी। मेरी उम्र 4 साल, कथा बिच मिगी अग्गें ब्हाली ओड़ना। मी निक्का जेहा हा ते निक्के ञ्याणे दे दमाग बड़े फ्रैश होंदे। मता जिसलै बंदा 50-60 साल दा होई गेदा होवे ते उसी ते याद गै कक्ख निं रौंह्दा। उसदी ते यादाश्त गै खत्म होई गेदी होंदी, ओह्दे नट गै घसी गेदे होंदे। उसी जिन्ना मर्जी सनाओ, शामीं भुल्ली जाना सब कुछ। उसी इ'यां निं कुछ याद रौंह्दा भई में चीज कुत्थै धरी ओड़ी ऐ। मतियां बुड्ढियां जेह्ड़ियां सदैना होई गेदियां होंदियां 50-60 सालें बाद, ओह् चाबियां रक्खी ओड़न ते खरे उ'नेंगी पता गै निं र'वै चाबियां कुत्थै रक्खी दियां। कैह्ली कि एह् जेह्ड़ा बच्चे दा दमाग ऐ, फ्रैश होंदा। नारद आखा दे, मेरी मां मिगी उत्थै ब्हालदी ही ते गुरु महाराज कथा करदे हे। गुरु महाराज हरि कथा करदे हे, भगवान दी कथा करदे हे। सारे गै भगवान दी कथा करा दे। गल्ल ते भगवान दे नां कन्नै। जिसलै भगवान दी कथा करदे हे ते मी अग्गें बैठे दा होंदा हा, मिगी बड़ा मजा आंदा हा कथा दा। जिसलै ध्रुव दी कथा सनानी कि 5 साल दी उम्र च ध्रुव ने भगवान पाया, प्रहलाद दी कथा सनानी, 5 साल दी उम्र विच प्रहलाद ने भगवान पाया, 7 साल दी उम्र विच मीरा ने रब पाई लिया। एह् बच्चे हे निक्के निक्के जि'नें रब पाया। ते इत्थै अस लोक सोचने आं, बुड्ढे होगे, बेह्ले होगे ते फिर कुतै तीर्थ करगे ते राम राम जपगे। महाराज, बुड्ढे होए दे तीर्थ बी नेईं होंदे। हून में गेदा हा अयोध्या ते बुड्ढी गुआची गेई। बुड्ढे फिर गुआचना, होर केह् करना हून? दमाग रेह् दे निं। बुड्ढी गेई गुआची, कुसै कन्नै गेई दी होनी ते भुल्ली गेई। रश बड़ा हा। जिसलै बुड्ढी भुल्ली गेई ते बुड्ढी पिट्टन लगी पेई। हून ओह्दा पिट्टना कु'न सुने, सारे हिंदी बोलने आह्ले। ओह् कुतै साढ़ा ग्रुप डोगरी बोलने आह्ला आया ते उं'दे कन्नै मिली गेई। जिसलै उं'दे कन्नै मिली गेई ते आखन लगी, "मिगी पजाओ, मिगी पजाओ, ओह् मेरा बीपी लो होई गेआ, ओह् मेरा बीपी हाई होई गेआ।" में आखेआ, "भला स्यापा बनेआ ते गल्ल पाई लेई, मिगी टिक्की देओ।" हून टिक्की कुत्थूं देचै उत्थै? फिर इ'यै लेई उमरा च फिर टिक्कियां तुप्पनियां ते पैह्ले तीर्थ कीते दे खरे। मी आखेआ, "इ'न्न मरी जाना कुतै, जे 2 घैंटा गुआची दी रेही ते इ'न्न मरी जाना।" इस उमरा च अस सोचने आं तीर्थ करगे, इस उमरा च फिर शरीर निं रेह्दा होंदा ते अग्गें जाइयै कोई सांभदा बी नेईं। सारे गै कम्म जुआनी च करने आह्ले। अस जुआनी बर्बाद करी ओड़ने आं, बुढ़ापे च भजन आह्ले पासै जन्ने आं, उसलै शरीर निं कम्म करा दा होंदा, भजन सिरा अपना करना। आखदे उस्सा समें नारद आखा दे, "मैं 4 सालें दा हा, कथा बिच बौंह्दा हा। वेद व्यास गुरु महाराज इन्नी सुंदर कथा सनांदे हे कृष्ण दी, राम दी, ध्रुव प्रहलाद दी, मेरे मना च बी शौक पैदा होया कि जे ध्रुव 5 साल दा भगवान पाई सकदा, प्रहलाद पाई सकदा, ते मैं क्यों नहीं पाई सकदा?" शौक पैदा होई गेआ। बस मी स्वाद पेई गेआ कथा। मी सवेला गै कथा च आइयै बेही जाना। उम्र मेरी 4 साल, इन्ना स्वाद पेई गेआ, कथा शुरू होने कोलू पैह्ले गै मी कथा बिच बेही जाना। इसी लगन आखदे महाराज जी। ते जेह्ड़े आलसी न, उ'नें दो दो ठौंके लाइयै ते फिर कथा च औना। हैं? आखा दा, मैं कथा च पैह्ले बेही गेदा होंदा। जिसलै गुरु महाराज ने कथा शुरू करनी ते ओह्दी नजर मेरे उप्पर पौनी, क्योंकि मैं अग्गें बौंह्दा हा, मेरी मां मिगी अग्गें बठाई ओड़दी ही। गुरु दी मेरे उप्पर सिद्धी नजर पौनी। मैं बड़े ध्यान कन्नै कथा सुनदा हा। जिसलै संतें प्रसाद पाई लैना, खाई लैना, ते जित्थै संतें दियां जूठे भांडे पत्तलां पेदियां होंदियां हा, मैं केह् करदा हा कि मेरी मां ने संतें दा जूठा प्रसाद मिगी खुआना। मेरी मां ने संतें दा जूठा प्रसाद मिगी खलाना। मिगी बड़ा मजा आना। 4 म्हीने कथा हा, जि'यां जि'यां कथा मुक्कने उप्पर आई, थोड़े दिन रेही गे ते मिगी काह्लियां पौन लगी पेइयां कि हून कथा मुक्की जानी, संतें टुरी जाना, ते मी केह् करङ, मेरा कि'यां गुजारा होग? बस, एह् लगन दियां नशानियां होंदियां। जीव आत्मा परमात्मा आह्ले पासै जाना चांह्दा ऐ। हर जीव आत्मा उद्धर जाना चांह्दा ऐ, क्योंकि अनछल ओह्दी। तुसें जोत बालदे ओ, जोत बी दिक्खो उप्परा ही जंदी ऐ, क्योंकि सूरज दी अंश ऐ ना, उप्परा ही जाग सूरज आह्ले पासै। तुस कोई बट्टा सुट्टो, जित्थै मर्जी सुट्टो, ख'ल्ला गै आओ, क्योंकि ओह् मिट्टी दी अंश ऐ ना। इ'यां गै जीव आत्मा परमात्मा दी अंश ऐ। हर जीव आत्मा परमात्मा दा भजन करना चांह्दी ऐ, पर कुछ मजबूरियां न इंसान दियां जेह्ड़ियां उस पासै उसी जान नेईं दिंदियां। कर्में आह्ले लोक, भागें आह्ले लोक, बड़ी ज्यादा बंसी आह्ले दी कृपा उ'नें लोकें उप्पर, जि'नें लोकें गी परमात्मा अपनी सत्संग लेई, अपनी कथा लेई बुलाई लैंदा ऐ और बिच बठाई लैंदा ऐ। सज्जनो, कर्में आह्ले लोक, भागें आह्ले लोक, जिंदे मुंहां चों कीर्तन करवांदा भगवान अपना। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। बोलो शंकर भगवान की जय। कि नारद आखन लगे, जि'यां कथा मुक्कने आह्ली होई ते मी काह्लियां पौन लगी पेइयां कि संतें टुरी जाना ते मेरा कि'यां गुजारा होना, मैं कुत्थों सुनूं कथा, एह् गुरु महाराज कुत्थें मिलङन मिगी? संत जीव गी परमात्मा कन्नै मलाई ओड़दे। संत गै जीव गी खिच्चे ते परमात्मा आह्ले पासै लेई जंदे। नारद आखा दे, जिसलै कथा मुक्की, वेद व्यास गी सना दे, ते संत जान लगे, विदा होन लगे। जिसलै संतें दी विदाई होई, ते में गुरु महाराज दे पैर फड़े। में आखेआ, "गुरु जी, जां मिगी कन्नै लेई जाओ, में थुआड़ी सेवा करी ओड़ा करङ, थुआड़ा झोले चुक्की ओड़ा करङ, थुआड़ी सेवा करा करङ, में घर निं रौह्ना, मिगी कन्नै लेई जाओ।" जिसलै में गुरु अग्गें गिड़गिड़ा दा हा, रोआ दा हा, मिगी रोंदे मेरी मां ने दिक्खी लेआ। मेरी मां आखन लगी, "गुरु जी, मेरा इक्को पुत्तर ऐ, पति ते मेरा अग्गें हैनी, इक्को पुत्तर ऐ, जे साधु बनी गेआ ते में कोह्दे स्हारे रौह्ङ? एह्दे स्हारे गै ते में लोकें दे घरें कम्म काज करनी, एह्दे लेई गै में सारे स्यापे करा दी आं, ते जे इ'यै साधु बनी गेआ ते में केह् करङ?" जिसलै मां दी ममता दिक्खी ते गुरु महाराज आखन लगे, "बेटा, तू अपने माता दी सेवा कर, अजें तू साढ़े कन्नै नहीं जाना, अजें तू अपनी मां दी सेवा करनी। जिसलै समां आग, तुगी अस लेई जागे।" नारद आखा दे, मेरी मां दी ममता ने मिगी घर रक्खी लेआ। इन्नी लगन होई गेई मिगी, संत टुरी, मिगी सपने बिच भी ओह् गुरु महाराज लभदे रौंह्दे। अच्छी गल्ल ऐ, सपने च संत लब्भना अच्छी गल्ल ऐ। सपने च शिवलिंग लब्भना अच्छी गल्ल होंदी। एह् शुभ शगन होंदे। संत लब्भने, भगवान दी कोई मूर्ति लब्भनी, भगवान दा कोई विग्रह लब्भना, एह् अच्छी गल्ल ऐ। मिगी सपने च भी ओह् गुरुदेव लभदे। इन्ना बराग होई गेआ मिगी घरा कन्नै कि मी रोज जिसलै भगवान अग्गें बौह्ना पूजा बिच, ते मी भगवान गी आखना, "भगवान, बड़ा कीमती जन्म मिले दा ऐ, इस जन्म गी मी बर्बाद नहीं करना। एह् जेह्ड़ा मनुक्ख जन्म ऐ, बड़ा कीमती ऐ। बड़े गै मूर्ख लोक होंदे जेह्ड़े इसी बर्बाद करियै जंदे।" नारद आखन लगा, "मी इसी बर्बाद नहीं करना।" जिसलै मी भगवान अग्गें बौह्ना ते मी इ'यै आखना, "भगवान, मेरी मां मारी।" मां गै इक मेरे लेई बंधन ऐ, मां गै मिगी बेड़ी पेदी ऐ, होर ते मिगी कोई मोह माया नहीं। तू मेरी मां मारी ओड़ ते मी भजन करां, मिगी कोई रोकने टोकने आह्ला नहीं रवै। मी खु'ल्ले सत्संग सुना, खु'ल्ले तीर्थ करां, खु'ल्ला मौजां मारां भगवान दे नाम। नारद आखा दे, ऐसी प्रभु दी मर्जी होई। इक दिन न्हेरे न्हेरे मेरी मां कुतै जा दी ही गवा दा धार कड्ढन, दुद्ध चोन, ते घाऽ बिच सप्प हा। जिसलै पैर रक्खेआ ते मेरी मां गी सप्प लड़ेआ, मेरी मां मरी। जिसलै मेरी मां मरी, मी सोचेआ खरा होआ, इक्को बेड़ी ही, ओह् बी खोह्ली ओड़ी परमात्मा। एह् बेड़ियां न पेदियां असेंगी, एह् खु'लदियां न सत्संग कन्नै। जि'यां जि'यां अस संग करगे संतें दा, एह् बेड़ियां खु'लदियां जाङन। कुछ ऐसे भी लोक दिक्खे में, जेह्ड़े जीवन गै अपना तीर्थें पर कढदे और सत्संग सुनदे, मालक दा भजन करदे। बड़े लोक दिक्खे में, क्योंकि में तीर्थें उप्पर इ'यै कुछ दिखदा रौह्ना। घरा दे कम्मां काजा कोलू बेह्ले होई गेदे न, दोए जी अपने उत्थै भजन गंगा दे कंढे बेहियै मालां फेरदे रौंह्दे, राम राम जपदे रौंह्दे। कुसै आश्रम च रात कट्टी लेई, फुलका खाई लेआ ते भजन करी लेआ। एह् जीवन ऐ महाराज। बंदे ने अपना जीवन सुधारना चाहिदा। ऐवें निं अस अग्गें कंडे खलारियै जाचै ते एह् बी लोक बर्बाद करी ओड़चै, ओह् बी केह्ड़ा बर्बाद करी ओड़चै। भजन करो, खूब भजन करो मालक दा। भजन बगैरा जीवन थुआड़ा सुखी हैनी होना। सुखी उसलै गै होना जिसलै भजन करगे। इ'यां छड़ा सोचने कन्नै सुखी थोड़े होना अस। भजन करगे, परमात्मा दी किरपा होग, घर च सुख शांति आग। परमात्मा दी किरपा बगैरा सुख शांति नेईं आ दी। अज्ज दुनिया परमात्मा दे भजन कोला दूर होंदी जा दी, इ'यां राक्षस बनदी जा दी। एह् राक्षसें आह्ला सुभाऽ होई गेआ इंसान दा, कोई दया नेईं रेही। निर्दयी मनुक्ख होंदा जा दा। कैह्ली निर्दयी होआ दा? कोई सत्संग नेईं सुनना, कोई अच्छे लोकें कोल नेईं घड़ी बौह्ना, ते फिर उ'न्नै राक्षस गै बनना, होर केह् बनना? ओह्दी बुद्धि फिर मलीन होंदी जंदी दिनों दिन। आखदे नारद सना दे कि जिसलै मां मरी गेई, में अपनी मां दे 10-13 दिन कीते। 10-13 दिन करियै फिर में अपनी मां दे फुल्ल ले ते तीर्थें पर टुरी गेई। घरा दे घ्रिस्ती दे कर्म बी कीते, मां दियां अस्थियां लेइयां, में गंगा टुरी। गंगा जाइयै में मां दियां अस्थियां गंगा बिच विसर्जन कीतियां। आखदे जिन्ना चिर कुसा जीव दी हड्डी गंगा च रवे, इन्ना चिर ओह् सुर्गा दे बिच रौंह्दा। तां साढ़े सनातन धर्म च लोक अपने पूर्वजें दियां अस्थियां गंगा पजांदे। गंगा भगवान दा चरणामृत ऐ, गंगा कोई जल नेईं ऐ। जिन्ना चिर अस्थियां गंगा दे विच रौह्ङन, ओह्दा स्वर्ग दे विच वास होग। तो इस करियै में अपने माता दियां अस्थियां गंगा विसर्जन कीतियां, गंगा स्नान कीता, गंगा मां गी मत्था टेकेआ, "हे गंगा मां, मेरी मां गी सदगति देआं।" ते फिर मी बस बोलना छोड़ी ओड़ेआ। गंगा दे कंढे कंढे तीर्थ करदा रेहा, गंगा न्हौना, कुसै कन्नै बोलना नेईं, अंदरो अंदरी राम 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 करदे रौह्ना। चलदे चलदे सारे तीर्थें पर फिरदे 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 जिसलै में तीर्थराज प्रयाग आया ते उत्थै कुंभ चला दा। हर साल प्रयाग कुंभ चलदा माघ मास विच। उत्थै कुंभ चला दा हा। कुंभ दे विच उ'ऐ गुरु महाराज कथा करा दे। जेह्ड़े गुरु महाराज साढ़े ग्रां आए दे हे, उ'ऐ गुरुदेव मिगी प्रयाग मिली। सत्संग होआ दा, बस जो मी चांह्दा हा ओह् मिगी मिली, जो मेरी सोच ही ओह् मिगी मिली। मेरे उप्पर ऐसी किरपा होई मेरे ठाकुर दी, ऐसी किरपा होई मेरे मुरली आह्ले दी, मिगी रोज सत्संग मिलना ते रोज गंगा स्नान मिलना। गंगा स्नान करियै मेरे देह दे पाप धुची गे, सत्संग सुनियै मेरे मन दे पाप धुची गे। एह् नारद अपनी कथा सना दा। सत्संग सुनदे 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 मिगी इन्ना बराग होई, इन्ना बरक्त होई गेआ मेरा मन, फिर मी कल्ले रौह्न लगी। एह् बी इक दिन स्टेज I जंदी बंदे दी, जिसले बंदा आस्ता आस्ता, जिसले बंदे दा मन साफ होई जाए, फिर बंदा कल्ले रौह्ने दी उसी आदत पेई जंदी। एकांत दे विच रेहियै ओह् भजन करदा, फिर उसी मता रौला अच्छा नेईं लगदा। एकांत अवस्था दे विच रौह्ना पसंद करदा। फिर ओह् नारद आखा दा, "मैं कल्ले रौह्न लगी पेआ।" कल्ले रौंह्दा हा ते मैं ठाकुर अग्गें प्रार्थना करदा हा, भगवान अग्गें प्रार्थना करदा हा, "हे गोविंद, हे केशव, हे नारायण, मेरे पर किरपा करो, मिगी दर्शन देओ।" बस इ'यां जंगलें च पेदा रौंह्दा हा मैं, तीर्थें पर गंगा दे किनारे पेदा रौंह्दा हा मैं। मन मेरा विरक्त होई गेदा हा कथा सुनी सुनी। इक प्रेम सिर्फ भगवान कन्नै होई गेदा। भगवान कन्नै प्रेम जिसले दिला बंदे दा होई जाए, फिर उसी स्वाद बड़ा आंदा। भामें कपड़े फट्टे दे होन, खाने गी भामें कुछ नहीं होवे, लेकिन अंदरा बड़ा मजा आंदा उसी, भगवान कन्नै जेह्दा प्रेम होवे। ते भगवान कन्नै प्रेम नेईं होवे, भामें तुसें सुन्ने दे कपड़े बी पाए दे होन, सच में आखा दा, तुसें शांति नहीं मिली सकदी। जे सुन्ने दे विच शांति होंदी ते रावण गी मिली जंदी, जिदी लंका गै सुन्ने दी, ते ओह् भड़कदा गै रेहा सुन्ने दी लंका विच, सुन्ने दी लंका विच बी बलदा गै रेहा। विभीषण खरा, जिदी कुटिया गास फूस दी ही, लेकिन कंधें उप्पर राम नाम लखोए दा होंदा। बेड़े बिच तुलसी दा बूटा हा, लेकिन ओह्दे कोल शांति ही, ओह्दे कोल मजा हा, ओह्दे कोल आनंद हा। ओह् ते तरेआ, ओह्दे मंत्री बी तरी गे। ते रावण डुब्बेआ, रावण दे मंत्री बी डुब्बी। मतलब, जिसले थुआनू भगवान कन्नै प्यार होई जाग, फट्टे दे कपड़ें च बी तुसेंगी मजा औग, सुक्की रुट्टी बिच बी तुसेंगी मजा औग। ते जे भगवान कन्नै प्रेम नेईं, चुप्पड़ी दियां बी जेह्ड़ियां न, ओह् गैस करी ओड़दी, ओह् बी मजा नेईं। नारद आखा दे, "मेरे कपड़े फट्टी, में इ'यां गंगा दे कंढे पेदा रौंह्दा हा, इ'यै आखदा हा, 'भगवान मिगी दर्शन दे, भगवान मिगी दर्शन दे।' इक्को रट्ट लाई रखदा हा।" आखदे, नारद आखा दे, इक दिन अमृत बेला हा, सवेरे दा टैम हा, गंगा दा किनारा हा, भगवान मेरे सामने आई गे, नीले नीले रंगा दे, बड़े सोह्ने भगवान, निक्के जे भगवान, पैरें पंजेबां, हत्था च बंसरी फड़ी दी, मोर मुकुट लग्गे दा, सोह्ना भगवान दा रूप मेरे सामने खड़ोई गेआ। जिदी मिगी भुक्ख, जिदी मिगी कथा सुनदा हा, ओह् मेरे सामने आई। जिसलै सामने आया मेरे भगवान, फिर मेरियें अक्खियें चों नैह्रां बगना शुरू होई। अपने आप अत्थरुएं दी झड़ी लगी। सामने भगवान, मेरा बोलना बंद होई गेआ, अत्थरू बगी जा दे। भगवान ने आनियै मेरे अक्खें दे अत्थरू पूंझे। मेरा गला बंद होई गेआ। इसी प्रेम आ। जिस भगवान दी बरसें दी तलाश हो, ओह् भगवान मेरे सामने आए। ते भगवान आखदे, जिसले कोई मेरी पूजा करदे रौंह्दा ऐ, मेरी कथा सुनदे रौंह्दा ऐ, उसी मेरे कन्नै प्यार होंदा। ओह् रोआ दा निं होंदा, समझ लैओ कि ओह् मेरा बनी गेदा होंदा। उसी मेरी जरूरत होंदी ऐ। उसलै में उसी अपना बनाई लेदा होंदा, तां ओह्दियां अक्खां रोंदियां, तां ओह्दियां अक्खां रोंदियां। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा, तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। जय हो। फिरनी आं मैं खुल्लम खुल्ली। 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 लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। हो गईयां, हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गईयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गईयां परेशान। लगदा। ओ जियां परेशान मेरा दिल नेईं लगदा। दिल नेईं लगदा, मन नेईं लगदा। दिल नेईं लगदा, मन नेईं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नेईं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नेईं जय हो, हरि बोल। हरि बोल। जय हो, हरि बोल। जय हो, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जय हो, जय हो, हरि बोल। हरि बोल। मोहन मेरे कहाँ छुप गए हो? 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 इतने बेरहम क्यों हो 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 गए हो? हो गया, हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं जय हो। हरि बोल। श्री राधे। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं। मुझको जीना सुहाता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। हो गया, हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम। जय हो। रोज सवेरे काग उडावां। रोज सवेरे काग उडावां। काग उडावां नाल रूसियां पावां। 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 रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। जपूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। जपूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। राधे राधे गोविंद राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे, गोविंद राधे, गोपाल राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। राधे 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 राधे। गोविंद राधे, गोपाल राधे। गोविंद राधे, गोपाल राधे। गोविंद राधे, गोपाल राधे। गोविंद राधे, गोपाल राधे। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। तो नारद जी सना दे, भगवान ने आखेआ, "कुछ मंग।" ते मैं रोआ दा हा, अत्थरू बगा दे हे। मैं भगवान दे चरण फड़ी ले। मैं आखेआ, "प्रभु, हून मिगी थुआड़े बगैरा नहीं रौह्न। भगवान, मिगी कन्नै लेई जाओ। इक इक घड़ी मिगी हून सालें दे बराबर लगदी। हे भगवान, तेरे बगैरा हून दिल नहीं लगदा।" भगवान ने आखेआ, "नारद, एह् शरीर तुगी छोड़ने पौना। सने शरीर कोई मेरे घर नहीं जाई सकदा। हर कुसै गी शरीर छोड़ियै आने पौंदा। इ'यां कर नारद, हून एह् जेह्ड़े आयु दे बाकी समां बचेआ ना, एह् कड्ढ कुसै चाल्ली। अग्गू तेरा जन्म नहीं होग, अग्गू तू सदा भगतें विच मेरा इक नंबर दा भगत हो। अग्गू तेरा ब्रह्मा दी गोद विचों जन्म होग, तेरा दोबारा जन्म मरण कट्टी ओड़ंग मैं, सदा भगत मेरा बनिया कर।" तो नारद आखा दे, "ओह् थोड़े दिन मैं इ'यां गै कड्ढे, राम राम जपी, इक दिन मैं मरी गेआ। अदुआं दा मैं भगवान दा भगत बनी गेदा। एह् मेरी कथा ऐ।" इक दासी पुत्र, लोकें दे घरें पोचा मारने आह्ली, लोकें दे कपड़े धोने आह्ली, ओह्दा पुत्र होइयै अज्ज मैं भगवान दे भगतें च नंबर 1 आं। कुदी बदौलत? सतसंग दी बदौलत, गुरुदेव दी बदौलत, संतें दी बदौलत। संतें दा संग, गुरु दा संग उसलै गै मिलदा जिसलै भगवान कुसै दे सिरा पर हत्थ रखे। तो एह् कथा गी अज्ज इत्थै विराम। अज्ज कथा एह् शुरू होई, पैह्ला दिन है, पैह्ले दिन थोड़ा समां लग्गी जंदा। कल कोलू एह् कथा 12:30 बजे साढ़े पंडित जी शुरू करी ओड़ा करन, शास्त्री होर, देवी होर, 1 तो 4 बजे इसलै कथा होग। रोज कथा दा समें तुसें सवेला सवेला कम्म मकाना, प्रभात फेरी कड्ढनी, इक डंग खानी और निंदेआ चुगली कोलू बचियै रौह्ना, फिर व्रत टुट्टी जंदा कथा दा। ना कुसा दी करनी, ना कुसा दी सुननी, बस भगवान दा भजन करना। ते 1 बजे कोली 4 बजे इसदा कथा होआ करग, ओह्दे पैह्ले कीर्तन होआ करग। रोज दा समां, अज्ज आह्ला पैह्ला दिन होई गेआ, पैह्ला दिन इ'यां बी पूजा पाठ च लंघी जंदा। तो जेह्ड़े 2, 4, 5 दिन न, ओह् लोक रोज कथा होआ करनी ऐ। कल कोलू तुसें सवेला कम्म काज मकाइयै, कम्म ते मुकदे निं, पर तुसें एह् 5-7 दिन कम्मै गी थोह्ड़ा जेहा घट्ट करना ते इद्धर ज्यादा ध्यान देना कथा आह्ले पासै। तो एह् अज्ज शुरू होई ऐ, एह् 2 तरीक सिरा कथा चलनी ऐ। हून इक भजन ऐ ते ओह्दे बाद पंडित जी आरती त्यार करा दे न, पंडित जी आरती बनाई लैंदे न। इन्ने धोड़ी दो टप्पे भजन गाने आं, फिर ओह्दे बाद च आरती करनी। पंडित जी आरती बनाओ तुस। पंज जोतां बनाओ, थोह्ड़ा जेहा मुख स्कूल बरूरी लाओ। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदें आ साढ़े बेह्ड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, तैनूं साडियां यादां ने आइयां, कदें आ वड़ बेह्ड़े। दिल दे मैह्रमा।